शहदादकोट में नौजवान कुर्बान खास के लिए जे वारसन जो कोटो मोटो चौक ते एहतजाज। गुलजार चांडियो की रिपोर्ट मूजिब 7 ॾींहं अॻु पानी भरींदड़ पुरियत सां 62 माण्हुनि खां पानी जा पैसा घुरण तां झेड़ो थी पियो हो, जहिड़े में ज़ख़्मी थियल पुरियत कुर्बान खास खेली ज़ख़्मनि जा सूर न सांदे इलाज दौरान फौत थी वियो। वारसन ऐं सियासी समाजी तंज़ीमनि जे अॻवाननि कोटो मोटो चौक ते मक़तूल जो लाश रखी धरणो हुयो। जवाबदारनि ते केस दाख़िल थियण बावजूदि गिरफ़्तारी न थियण ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई। मक़तूल जे वारसन वालिद खमीसो खास कली, भाउ ख़ालिद खास कली, मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमनि जे अॻवाननि करम मक्सी, हुबदार बीरचंद, जुल्फ़कार मक्सी, हयात तुनियो, आसिफ़ मक्सी ऐं ॿियनि चयो त शहर के पोस्ट ऑफिस भरिसां 7 ॾींहं अॻु 62 मुमताज़ मक्सीअ खां पानी जा पैसा घुरण तां पानी जो गॾह गाॾो हलाईंदड़ पुरियत कुर्बान खास कली सां 62 मुमताज़ मक्सी पारां माण्हू वठी पुरियत ते हमलो करे झेड़ो करे खेसि सख़्त ज़ख़्मी कयो वियो हो ऐं ए सेक्शन पुलिस को बि तदारुक न कयो। तंहिं बाद पुरियत खे लाड़काने जे अस्पताल दाख़िल कयो वियो हो, जिते हू ज़ख़्म जा सोर न सांदे फौत थी वियो। हुननि जो त मक़तूल जा वारिस ग़रीब आहिनि। जवाबदार 62 आहिनि, जिन मथां केस दाख़िल करे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे।